सिहत खाते जे अमलदार पारां पोस्टिंग लाइ रिश्वत घुरण तां आबगाह जी कोशिश कंदड़ डॉक्टर खे नेठि पोस्टिंग मिली वई है। डॉक्टर अज़ीज़ सिंध गवर्नमेंट अस्पताल न्यू कराची में MS मुक़रर चीफ सेक्रेटरी तरफ़ां डॉक्टर अज़ीज़ जी मुक़ररी जो नोटिफिकेशन जारी कयो वियो है। अस्सलाम वालेकुम, दिस इज़ फरजाना बाहर। सूमरा वॉलपेपर दुकान कासमाबाद में खुली वियो आहे। ओहो ज़बरदस्त। अॼुकल्ह त हर माण्हू ई चाहे थो त असां पंहिंजे घर जूं दीवारियूं तमामु ख़ूबसूरत बणायूं। इन करे ई कासमाबाद में सूमरा वॉलपेपर दुकान खुली वियो आहे। त तव्हांखे अगरि राब्तो करिणो आहे त रांझन अली सां राब्तो करे तव्हां पंहिंजे मज़ीद ख़बरनि ऐं तफ़सीलात लाइ विज़िट कयो असांजी वेबसाइट www.awamiNewsHD.com ऐं ॾिसंदा रहो अवामी न्यूज़ HD।